तो संगवारी हो, एदे हमन ह इडली खाए बर रुके हवन। सांभर चाहिए? ते एकर बने ना, डायरेक्ट कार ले ले, समोसा, समोसा। बना तो होए रे। अब विश्वास नहीं होत ना, दे, देख ले, देख ले, देख ले। बन गे ना वो, बना तो मैं खुद। क्या कहा? Bye bye. Bye bye, tata, see you, good bye. तीनों बार आहू। अभी आई हो कब? हाँ। संगवारी हो, हमन ह पहुंच चुके हन अपन गांव करामा फकासी लगे के। बैठे बैठे आए हन। नींद लगत हे। हवा खा लो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कैसे हो आप मन? हाँ, तो अपन कैसे लगे बहुत बहुत स्वागत है संगवारी हो। तो हमन अपन गांव पहुंच चुके हवन, करामा देख सकत हो, थके हवन एकदम। तो ब्लॉग की शुरुआत करी देथन संगवारी हो, है ना, तो बने रहो कंटिन्यू, लास्ट तक जरूर देखो। सुत उठ के आन संगवारी हो, नहाना धोना नहीं होए, तो चलो फिर मिलथन आप मन से थोड़ी देर के बाद। तो संगवारी हो, शाम के समय हो चुके हे अउ हमन हवन अभी अपन गांव में, करामाल में हवन संगवारी हो। त मैं ह बाड़ी साइड घूमत हूँ। करामाल में आथन त बाड़ी साइड में घूमत, ऐसे हो नहीं सके। गर्मी अब्बड़ हे संगवारी हो, बहुत तेज, मतलब तापमान बहुत ज़्यादा हे, गर्मी बहुत तेज बढ़े हुए हे, है ना। त अभी जस्ट हमन चाय पिए हैं संगवारी हो, ओकर बाद जो है मैं थोड़ा सा टहलत हूँ। मौसम थोड़ा सा आज बदली वाले है, लेकिन गर्म बहुत है। बारिश वारिश होतिस ना तो एकदम अच्छा लगतिस, है ना, लेकिन बारिश तो होवत नहीं है। चलो कोई बात नहीं, जैसे भी है दिन तो निकलेगा ही। तो संगवारी हो, तो चलो संगवारी हो, जैसे भी हो, गर्मी तो अपन रहिचे, है ना, गर्मी भी इसमें रहिथे, ठंड भी इसमें, तभी तो मतलब वातावरण में बैलेंस रहिथे, है नहीं। तो चलो संगवारी हो, घूमथन। तितली मन कतका उड़त हे, इस चीज में। तो मैं ह अभी घूमत हूँ संगवारी हो, कोई काम तो नहीं है, खाना पीना नहीं बनाना है अभी। अउ देखात हूँ आप मन ला, कचई पत्ता पूरा कट चुके हे, जो कि एकर दादी ह पूरा काटिस हवय, क्योंकि पूरा सूखत रहिस संगवारी हो, गर्मी हे ना एकदम, पानी आथे मेरन तभी से सूखे। हाय, मोर पैर में चांटा चढ़ गिस हे। देख ताक के चले लगथे। गर्मी हे ना, तो पानी में मिट्टी, ठंडा ठंडा पानी डालिस ना दोपहर के, तब पूरा ये निकले चांटा मन ह मोर पैर में आ गिस हे। यहाँ पर पपीता लगे संगवारी हो, देख सकते हो। पेड़ बड़े हो गए, बंदा नहीं आए जैसे लागत हे, बने फलत हवय। पत्ता मन बड़े बड़े ना, इसलिए हरे छुपे हे। आ? कांदी हे, कोन काट के रखे हे? का पता कहाँ रखे तेला, कोन रखे काट के? ओ साइड होही त। एती बर तो नहीं दिखत, कांदी कहाँ हे तेला? ए वहाँ मोर जेठानी के बेटी के कर बेटी हरे, हाँ, नतनीन हरे, हमरो मन के नतनीन हरे संगवारी हो। त कांदी पूछत हे कहाँ हे ऐसे करके। हवे का एती बर? हाँ। काट के तो रखे भैया मेरे। तो संगवारी हो, दे लइका ह कांदी ले बर आए हे। सबो एके साथ आ जाही। तेमे पानी वानी डालथे संगवारी हो, तेकर सेती पौधा मन पूरा हरा भरा हे, है ना, देख सकथो एदे। इही मेला पटवा भाजी लेगे रिहिस हे, एकर पापा ह रायपुर गे रिहिस त। अमारी भाजी भी मस्त सब्जी बनाए के लिए होगे, उल्होए हे। एदे दे मेर के पूरा काट के लेगे रिहिस हे। धनिया ह तो नहीं हे, तोड़ लेथों अभी सब्जी के लिए मैं ह। फिर शाम के समय फिर भूल जाथों ना, त फिर परेशानी होथे, तेकर से अच्छा मैं ह तोड़ ही लेथों संगवारी हो। पूरा सूख सूख गया है धनिया मन ह। बरसात में लगाही ना त एहा ठीक रही। ओ साइड के तोड़हूँ दो वाले ला। तो संगवारी हो, मैं ए साइड के धनिया ल तोड़हूँ एदे। अभी तोड़ लेथों ना, दिन डूबने से पहले। फिर बाद में मोला याद आथे कि धनिया तोड़ना है, सब्जी में डालना है, ऐसे करके। तेकर सेती मैं अभी जो है तोड़ लेथों। अतके बस में हे संगवारी हो, मतलब ना अभी ज़्यादा ये नहीं होए, फैले नहीं है, क्योंकि ये भी अभी बीच में उगा रहे ना मन, त पूरा तोड़ तोड़ के सब्जी में डालत रहिन, त ये हो गया हवय। फूले फूले टाइप के हो गए, बड़े बड़े भी हो गए हैं। दिखाता हूँ, अपना फूल लग चुके हैं ना, ये देखो। इतना गर्मी है संगवारी हो, हमर भाठा गाँव ना बहुत ज़्यादा ही गर्मी लगथे भाठा के सेती। लेकिन रूम मन कच्ची है ना, त कूलर के हवा मतलब ठंडा ठंडा लगथे, अच्छा मस्त। लेकिन बाहर जो है ना बहुत गर्म है। चलो फिर धनिया तोड़थन, फिर का सब्जी बनाहूँ संगवारी हो, तेला आप मन के साथ मैं शेयर करहूँ। बने रहू मोर साथ लास्ट तक। चलो फिर मैं धनिया तोड़थों, फिर मिलथन आप मन से। तो संगवारी हो, हमन ह करमाल से साजा पहुंच चुके हन। हाँ, ये बड़ा दिन के बाद पहुंचे हन अपन घर। हाँ, थकासी लग गया मोला तो एकदम। बोर चलत संगवारी हो, जाता पानी भरहूँ सबसे पहली। फिर मिलथन आप मन से, बने रहू। तो देखो संगवारी हो, गर्मी में बम्बरी कीड़ा मन कैसन नरियावत हे। इहाँ लावत हे आवाज ह। 15 दिन अउ तहन पानी गिरे चालू हो जाही, आषाढ़ लग जाही। तहन खेत फिर से हरा भरा हो जाही। ये देखो संगवारी हो, पूरा घर के हाल ला। ये पूरा चावल हरे बोरी मन में, गेहूं चावल सब ला लान के रखे का पापा, हमन घूमे ल गे रहेन त सब ला समेटे लगही। ये देख सकथो, सामान मन ला अंदर लावन लइका हो रे। यहाँ देखो संगवारी हो, पूरा भाजी वाजी बहुत कुछ लाए हवन ह। चलो जी, सब ला लेगथन अंदर। मेरा एकदम गरम ही होगा कि पथे। अमारी भाजी बनाहूँ अभी, है ना? अभी बेड ऊपर रखथों ना, झाड़ू लगा देथों नीचे पोछा। तो चलो संगवारी हो, सामान ला मैं ही लेगथों अंदर। लइका मन काला लेगही। सूरदास आए संगवारी हो। हमर सूरदास बोलथन मांगे बर आए हवे। एमे दिखत के नहीं दिखत? नहीं दिखत नहीं। तो सूरदास आए संगवारी हो मांगे बर। सबसे पहले अपन भरते हैं पानी। पानी पिए बर भर देना जी, कूलर में भी भर दे। पिए बर मैं भरहूँ ना। ए दोनों बोतल के पानी हमर करमाल के है। तो संगवारी हो, अभी मैं ह रात के खाना बनावत हव, लौकी सब्जी। देख सकत हव, पूरा तैयारी कर चुके हव संगवारी हो। तो मैं प्याज लहसुन भी काट के रखे हव। ये फर धनिया हरे, जो कि हमन अपन घर से लेके आए हन। अउ एमा दो ठन टमाटर डालने वाला संगवारी हो मैं ह। अउ मैं चावल भी धुल चुके हे, सब चीज़ मैं चढ़ा चुके हव। एमे लौकी मैं कुकर में बनाने वाला हूँ संगवारी हो। अउ मैं एमा डालने वाला हूँ मसाला बड़ी, जो कि मैं ह रायपुर से लेके आए हव। देख सकत हव ये। तो एला मैं ह डालने वाला हूँ संगवारी हो, दो ठो बस डालहूँ। मसाला बड़ी हरे ना, त का पता तीखा भी हो सकथे, त मैं ना कूट के, मतलब तोड़ के एला दुए ठन बस डालहूँ, ताकि लौकी के सब्जी भी ह अच्छा से स्वादिष्ट बनही संगवारी हो। तो ओकर से अच्छा मैं ह टूटे टूटे ला डाल देथव, है ना। ये सौगी सौगी निकाल देथव, बड़े बड़े हे तेमन ला, ये दे, एला डाल देहूँ, है ना, तब अच्छा एकर लौकी के स्वाद आ जाही संगवारी हो। तो चलो फिर निकालथों मैं ह, अउ एला मैं ह तल के ही बनाहूँ। तो चलो संगवारी हो, बनाथों मैं ह खाना पीना, फिर मिलथन आप मन से। तो देख सकथो संगवारी हो, मसाला बड़ी हरे ह, जेला मैं ह रायपुर से लेके आए हूँ। तो चलो फिर बनाथन। तो संगवारी हो, देख सकथो, एदे लौकी के सब्जी मैं बनावत हूँ। एला भूंजे बर चढ़ा दे हूँ संगवारी हो। एमा लहसुन प्याज डाले हूँ अउ थोड़ा से सूखा वाले मेथी डाल दे हूँ। अब एला जो है अतके कन भूंजहूँ संगवारी हो, ज़्यादा भूंजे के जरूरत नहीं है लौकी ला। हरा सब्जी होथे ना संगवारी, ओला कम ही भूंजो तो ज़्यादा अच्छा रहिथे। तो मैं डाल दूँ एमा टमाटर जो मैं काट के रखे हूँ। अउ संगवारी हो, मैं ह एमा डालहूँ हरा धनिया, जेला मैं ह कुचर दे हूँ थोड़ा से ओखली में, है ना, कुटनी में कूट दे हूँ थोड़ा से। ओकर बाद डाल दूँ बड़ी ला, जेला मैं ह भूंज के रखे हूँ। मैं वॉइस ओवर नहीं करत हूँ संगवारी हो, डायरेक्ट जो है आप मन के साथ जो है शेयर करत हूँ, देख सकत हो। कैसे लगत हे संगवारी हो सब्जी के रेसिपी हा, तेला बताहू कमेंट में। कुछ नहीं करना है, नॉर्मल बनाना है बस, सिंपल सब्जी बनाथन तैसे ही। अब मैं डालूँ संगवारी हो सूखा मसाला, जो भी डालना होता है नॉर्मल ही। तो चलो आप मन ला दिखाता हूँ मैं का का डालूँ एमा। मिर्ची तो बहुत कम ही डालूँ संगवारी हो, क्योंकि गर्मी बहुत है और मसाला बड़ी हरे, वापिस ले आता हूँ बचा के। और थोड़ा से हल्दी डाल दूँ और थोड़ा से धनिया पाउडर, बस। और संगवारी हो, मैं डालने वाला हूँ थोड़ा सा नमक भी। नमक के बिना तो सब्जी अधूरा ही है। तो नमक ला भी कम डालहूँ संगवारी हो, क्योंकि ये सब्जी ह कम बनत हे। कम झन के लिए, चार झन तो हमन ह, लइका मन तो ऐसे ही थोड़ा बहुत खाने वाला, मैं ओकर पापा बस ज़्यादा खाता। तो देख सकते हो संगवारी हो, सिंपल सब्जी बनाना है। धनिया से ही सब्जी फ्लेवर ह कई गुना बढ़ जाथे। त अभी गर्मी में हमन अभी घर गे रहे ना संगवारी हो, गर्मी भी हमन ला जो है, कहने का मतलब ये है कि गर्मी भी हमन ला जो है हर धनिया मिल गए है हमर घर से। त टमाटर ला भूंज देथों संगवारी हो थोड़ा ढक के, ओकर बाद फिर ढक्कन ला लगा के सीटी लगा दूँ। तो देखो संगवारी हो, सब्जी बन के तैयार हो चुके हे। लौकी अउ बड़ी बनाए हंव मैं हा। ये देखो जी, गर्मा गर्म खाना बन के तैयार। तो संगवारी हो, साथ में मैं हा रायता भी बनाए हंव, देख सकथव। एमा मैं हा जीरा के अउ सरसों के फोरन लगाए हंव संगवारी हो, अउ डाले हंव एमा मैं हा हरा धनिया। तो ये मस्त रायता बन के तैयार हो चुके हे। आज के रात के खाना अउ चावल भी बन गए हे। बाकी सिंक पर बर्तन जो है ना, ओला मैं हा बाद में धोहूँ, खाना पीना खाने के बाद। तभी फिलहाल मैं सब्जी ला ढक देत हूँ। तो संगवारी हो, ये देख खाना खाथन, ये दे हमन बैठे हवन। कैसे बने सब्जी है, बता। वर्ड नहीं। कोई वर्ड नहीं बोले के। नानी पहले इसने बनावे बड़ी अउ ना लौकी, त हमन छोटे दिन तक खावन। त मोला बड़े दिन के मन रहिसे, बचपन के मोला याद आवत रहिसे। अभी मम्मी घर गे रहे था, त मैं पिंकी दिल के हो ना, तब कहिसे यहाँ मिलथे मसाला बड़ी ऐसे करके, फिर तीसे फिर मैं हा बनाए हंव। तो संगवारी हो, अभी बिस्तर में से तहस नहस हे, सब ला धो धा के फिर रखहूँ, घर ला जमाए लगही। कूलर चलत हे, इतना झांझ हे संगवारी हो, तापमान इतना हाई है ना, गर्मी कहीं जाए, तापमान एकदम हाई है। एक्चुअली हा गेम खेलत हे, देख सकत हो, ये बड़ बदमाश लइका हा। चल खाना खा। देखा पापा खा के टहले बर चल दे संगवारी हो। ए बार हम, मैं अउ लइका मन खात हवन। रायता भी लेना भाई। बोला तो। सुने है बहुत टेस्टी बने है। तो ते पहले ना पानी लेकर आ पिए बर। मैं तो एमा लूँ भाई। ये ले, तोला रायता ज़्यादा पसंद है ना। तो चलो संगवारी हो, हमन खाथन खाना, फिर मिलथन आप मन से थोड़ी देर के बाद। ये इशिता खरीदे हैं। नमक नहीं डले का? डाले हरे, ज़्यादा खार नहीं खावा। बहुत सिट्ठा है, पी के देख, एक बार नमक नहीं डले। सिट्ठा नहीं, कम ही। तो संगवारी हो, मैं अपन ब्लॉग के एंड नहीं करे रहे हूँ, सोचा चलो ब्लॉग के एंड कर लेता हूँ। तो संगवारी हो, आज के ब्लॉग कैसे लगिस, तेला कमेंट सेक्शन में जरूर बताहू। अपन मया दुलार जरूर दूहू संगवारी हो। जो भी मोर चैनल में नया है तो मोर चैनल ला लाइक, सब्सक्राइब, शेयर करते हुए जरूर से जाहू संगवारी हो। बाय। तो संगवारी हो, दोनों झन लइका मन, एक झन एमे बैठे, एक झन ओमे बैठे हे, अउ मैं बीच में बैठ के ना ब्लॉग के एंड करत हूँ। एकर पापा ओमे सोए हवय, है ना। त संगवारी हो, मैं करामाल के ब्लॉग ला पूरा कंप्लीट नहीं कर पा रहे हूँ, अउ साजा के ला भी, तो सोचा चलो लास्ट कर ही देता हूँ मैं, हाँ। तो चलो फिर मिलथन अउ अच्छा से ब्लॉग के साथ, आप मन के साथ। तब तक के लिए अपन मया दुलार बना के रखू। तब तक के लिए जय जोहार, जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, अउ राधे राधे संगवारी मन ला। बाय बाय। बाय बाय कर। बाय बाय। एकर कंघी करने वाला हूँ संगवारी हो, तो चलो फिर मिलथन अउ अच्छे से ब्लॉग के साथ।